काय रे? एहा गुड्डी हे कि गुड्डा हे रे? क्यों रे इडियट? अरे लड़का लड़की को पहचान नहीं सकती? आजकल के टूरी मन ला काला चिन्हबे। अच्छा। यहाँ दे पहने हे कपड़ा, लेकिन पूरा लफड़ा हे। क्यों रे इडियट? बदतमीज कहीं का। ए लड़की। क्या रे बदतमीज? अरे गली गली में घूमथस टूरी। बने मिले हे मौका। अच्छा। अरे गली गली में घूमथस टूरी। बने मिले हे मौका। अच्छा। एक बार कहि देना वो। अजी क्या कहूँ जी? ते मोला अपन डौका। बदतमीज। अजी मैं इस रास्ते पे चलती हूँ, तुम चलते हो बीच गली खोर में। गली खोर में? अजी मैं इस रास्ते पे चलती हूँ, तुम चलते हो बीच गली खोर में। गली खोर में? अरे हट जा मेरे रास्ते कमीनो। अच्छा। नहीं दोनों मेरी जोड़ में। अरे जे रास्ता में चलथों टूरी, हाँ। वो रास्ता में पथरा हट जाथे। हट जाथे। जे रास्ता में चलथों टूरी, अच्छा। वो रास्ता में पथरा हट जाथे। हट जाथे। ते का चीज अस वो? हमर सन तो डोकरी मन पड़ जाथे। क्या? उल्लू का पट्टा। मुझे तो लगता है इन दोनों के साथ बातें नहीं करना चाहिए। ये कैसे कैसे बातें करे बदतमीज। बहुत बेरा होगे बनात हस मोला उल्लू। हाँ। बहुत बेरा होगे बनात हस मोला उल्लू। अच्छा। चल ना टूरी, वो देख ठेला म खवाहूँ बाबा जी के टुल्लू। थप्पड़ लगाओगे तब समझ आएगा बदतमीज कहीं का। मुझे तो लगता है इन दोनों से बात करने चाहिए। चलो अपने रास्ते पे चलना चाहिए। माँ कसम भाई रे। माँ कसम। एक नंबर टनाटन हे यार। एक नंबर जोरदार हे रे। गौ। टूरी जोरदार, टूरी जोरदार दिखथे, टूरी जोरदार दिखथे, टूरी ए घूमथे एती ओती, ए राहु चारों कोती, घूमथे एती ओती, देखथे चारों कोती, दिखे मत छुहथे। I love you. क्यों रे इडियट? अरे मुझे I love you बोलेगी? अरे इतना मार मारूंगा, इतना मार मारूंगा, अपना शक्ल भी पहचान नहीं सकेगा। जोरदार। क्यों रे इडियट? टूरी जोरदार दिखथे पहले हे सूट, टूरी जोरदार दिखथे। टूरी जोरदार दिखथे पहले हे सूट, टूरी जोरदार दिखथे पहले हे सूट। टूरी जोरदार दिखथे पहले हे सूट, टूरी जोरदार दिखथे पहले हे सूट। आइए सुनिए जी। बोलिए। अरे तुम दोनों कहाँ जा रही हो? Bus station. अच्छा, किसको ले जाने आई? एक लड़की को ले जाना है। उस लड़की का नाम? उस लड़की का नाम है ओती। ओए, ओती नहीं रे, ज्योति। हाँ, हाँ, ज्योति। ओ my God, मुझे तो लगता है ये तो दोनों मेरे बाबूजी के भेजे लगते हैं। हाँ, जब मैं छोटी ना, इसलिए मुझे दोनों नहीं पहचान रही है। आइए सुनिए ना। बोलिए। अरे तुम जिस ज्योति नाम की लड़की को ले जाने आई हो, हाँ, हाँ। अरे वो तो ज्योति नाम की लड़की मैं हूँ रे नालायक हो। पाँव परत हों मालकिन। आइए, आइए ना मुनीम। पाँव परत हों मालकिन। क्यों रे इडियट? ये तेरा क्या है बदतमीज? पाँव घलो परम पाप। इडियट कहीं का। ये दे अतिक बड़ रही तब के देखे हन ना। हाँ। क्यों रे इडियट? अरे इतना सा नहीं तो बदतमीज। अब मैं हाँ, ये दे। क्यों रे? देखिए मुनीम, हाँ। मैं तो रायपुर शहर से आई हूँ यार। अच्छा। मुझे तो बहुत भूख लगी यार। एक काम करो, आप उतने दूर से आए हो, ले लो ना जी। ये बैग को मैं रख दो। अजी अच्छे से पकड़ना जी, क्योंकि इसमें भारी भारी सामान है ना। अच्छा। तो अच्छे से पकड़ना जी। भारी सामान है? ओ my God. तो हमारा स्कूटी आ गया। ये क्या करे बदतमीज? हाँ, हाँ। अरे बैग को ऐसे पकड़ते रे। हाँ, कैसे धरथे त? अरे पीछे पकड़ते रे। पीछू धरन नहीं आते, मुड़ी में पकड़ना भाई। ऐसे? अरे। हाँ, ये स्कूटी ल घुचा तो रे। देखे ना मुनीम, हम ऐसे रास्ते पैदल चलेंगे ना, अच्छा, अच्छा। तो हमें मजा नहीं आएगा। चलो हम ऐसा कि सुना मुनीम, अरे रास्ते पे चलते हुए ना पता ही ना चले। बिल्कुल। गीत का भंडार। भंडार। दीवाना बना के मोला छोड़ देबे का वो, बइहा बना के मोला छोड़ देबे का वो। दीवाना बना के मोला छोड़ देबे का वो, पागल बना के मोला छोड़ देबे का वो। दीवाना बना के मोला छोड़ देबे का वो, पागल बना के मोला छोड़ देबे का वो। आइए सुनिए मुनीम। आइए सुनिए ना, ओ my God, देखिए, मैं तो अपने बाबूजी के पास लाई थी, लेकिन ये कमीनों खा रही है। क्यों रे इडियट, क्यों रे बदतमीज? बने करे दाई, फट ले मारे, भुस ले निकल गे। क्यों रे इडियट? अरे तुम इतना खाने का शौकीन, तो घर में जाके नहीं खा सकते? त भूख लगे रहिस ना जी। मुझे भूख लगी थी, बदतमीज कहीं का। हाँ जी। देख ना। क्या है? अब तो हम घर आ गए ना। हाँ। चलो बाबूजी का उस लगा। ठीक है बेबी। लगाइए। हाँ। अरे वाह बेटा चरवाहा। जी दाऊ जी। ज्योति बेटा को लेकर आया ला लिया। आया दाऊ जी। कहाँ है बेटा? कोठा म बांधे हंव। अरे वाह, बदतमीज, जब भी बोला तुम। मैं सुनी बाबूजी। खुश रहो बेटी, आबाद रहो बेटी। और बेटी, सफर कैसे थे बेटी? देखिए ना बाबूजी। क्या हुआ बेटा? अभी तो मेले मंडई का मौज चल रही है। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे इतनी गर्दी, इतनी गर्दी बाबूजी। हाँ बेटे। मुझे तो एक समझ नहीं आया बाबूजी। सब मेले आने जाने के लिए गर्दी चल रहे बेटा। हाँ बाबूजी। अच्छा, बोल रही थी बेटा। देखिए ना बाबूजी। हाँ, बोला। मुझे 500 रुपये की जरूरत है। अच्छा। आज ही पेपर की फीस के लौटा दिए। हाँ, हाँ। और आज ही वापस जाने बाबूजी। आज ही वापस जाना है। हाँ। 500 रुपये नहीं, मैं 1000 रुपये दूंगा बेटा। जी। अच्छा पढ़ लेगा बेटा, अच्छा नंबर ले लेगा बेटा। हाँ बाबूजी। मैं अच्छा से नौकरी दिलाऊंगा बेटा। जी बाबूजी। बेटा, 1000 का गड्डी बेटा। हाँ। 500 रुपया फीस भर देना, 500 रुपया पॉकेट में रखना बेटा। बाबूजी। और सुन लो बेटा, सिटी में किस टाइप के रहना है, किस टाइप के चलना है, किस टाइप के खाना है, किस टाइप के रहना है बेटा। जी। अपने रास्ते से जाना, अपने रास्ता से आना। हाँ बाबूजी। किसी के साथ लगना नहीं लगना बेटा। बाबूजी। जमाना खराब होते जा रहा है बेटा। ठीक है बाबूजी। हाँ बेटी। अभी तो मुझे लेट हो रही है। अच्छा। आपके दो मुनीम को साथ में भेज दीजिए। हाँ ठीक है, वो मुनीम चरवाहा। जी दाऊ जी। ज्योति बेटा को लेकर जाना बस स्टॉप। ठीक है दाऊ जी। गाड़ी आ जाएगी, बैठा देना। जी दाऊ जी। वापस आ जाना। हाँ बाबूजी। ज्योति बेटा। जी बाबूजी। जाओ बेटा, इनके साथ निकल जाओ बेटा। बाय बाबूजी। बाय बेटी, बाय। पेपर छपवा दो अखबार में, पोस्टर लगवा दो बाजार में। पेपर छपवा दो अखबार में, पोस्टर लगवा दो बाजार में। एक लड़का लड़की हो गए दोनों, गए दोनों प्यार में। ओए, ओए, पेपर छपवा दो अखबार में। अभी का कहत रहिस रे? सीधा रास्ता में जाबे बेटी अउ सीधा रास्ता में आबे। यहाँ तो टूरी टूरा लटक गे। क्यों बे पागल, कभी रास्ता चलेगी चल हबे। ओए! लगाओ क्या बे? ओए! इतना मार मारूंगा बेटा, तेरा शकल पहचान जाएगा अबे, शकल। झुकेगा नहीं साला पुष्पराज। ए बे! ओए! साला पागल जैसा आदमी दिख रहा है, साला पुष्पराज की बात कर रहे हैं। मारहूं साले, गोबर में फेंक के चित्था जाबे। ओए! ओए! क्यों बे? मेरा ताकत नहीं देखा है बेटा। अबे आदमी ऐसा दिख रहा है, साला ताकत की बात कर रहा है बे। ए, मैं तेरा जैसे रहा ना। अच्छा। एक एक कट्टा ल एक एक ठा हाथ में उचाऊं बेटा। अच्छा, समझ गया भाई। हाँ। तुम बहुत बड़ा ताकतवर आदमी हो यार। बहुत बड़ा। ऐसे कौन से कट्टा उठा देते यार? खाली कट्टा। खाली कट्टा। अब मैं समझ रहा हूँ, पागल को बहुत बड़ा ताकतवर आदमी समझ रहा हूँ। खाली कट्टा की बात कर रहे साले। अब मैं कहाँ जात हूँ पता मालूम नहीं। मैं कहाँ जा रहा हूँ पता है? मैं कहाँ कैसा कैसा आदमी रास्ते में मिल जाता है यार। अरे, ऐसे नौजवान लड़की को देख के धक्का देती हो। आइंदा घर आऊंगी ना, जरूर तुम्हारे बाबूजी के पास शिकायत करूंगी, बदतमीज। नहीं, नहीं, नहीं। पीठ ला मार, फेर पेट ला मत मार। क्यों रे इडियट? सुनते हो ज्योति? अच्छा। धक्का मैंने नहीं लगाया। तो किसने किसने लगाया? धक्का लगाने वाला और कोई है। वो कौन है मुनीम? सुनत हस ज्योति? सुनाइए ना। अरे 1 रुपया किलो में चाउर, चाउर। नमक 25 पैसे। ओ। पैसे। अरे 1 रुपया किलो में चाउर, चाउर। नमक 25 पैसे। पैसे। अब वो टूरा नहीं रही तोर मूड बनही कैसे? ये कैसे बात करे? अच्छा, हेलो। कौन है? ठीक है, मैं पहुंच रहा हूँ यार, क्या बताऊँ यार, ठीक बस की मैं तो समझ रही थी। अच्छा, ठीक है, बस वही रुकना। ठीक है, मैं पहुंच रहा हूँ। क्यों रे बदतमीज, कहीं का? लगता है लड़की पागल है यार। अरे मैं किसी दूसरे से बात करूं, जबरदस्ती मुझे धक्का दे रहा है यार। अरे पागल लड़की से क्या लगे, हम किसी दूसरे से बात कर रहे हैं यार। अच्छा ठीक है, मैं पहुंचता हूँ यार। क्यों रे इडियट? ओ। आज ये लड़की दिख रही बहुत खूबसूरत। अच्छा। बहुत हीरो की तरह, लेकिन रास्ते पे चलती ही ना, पूरा जीरो लग रही कमीना। अच्छा अच्छा, अरे मैं सोच रहा इस लड़की को पागल करके यार, और कुछ ही कुछ बोलने जा रहा है। और मैं सामने चलकर देखता हूँ लड़की कैसी है, तब समझ आएगा। अरे चल कर देखना चाहिए। अरे ओ my God, अरे दिखने में इतना खूबसूरत है यार, माँ कसम टनाटन है यार। हाँ, लड़की टनाटन है। चल पोहा बना खाबो। मैं समझ गया हूँ, इकर मन के नया नया फिल्म है, काबर 2024 में इकर मन के लव टेबल चलत हे। महूँ चुप्पे कोंटा म बैठ के देखथों इकर फिल्म ला। अब इस लड़की से बात करूं तो कैसे यार? अच्छा कर। कुछ बहाना मार के ही बात किया जाए। अगर इस बहाना को समझ गया तो ठीक, नहीं समझा तो उठाकर सैंडल दिखाए, फिर हो जाएगी मेरी कबाड़ा यार। खैर कोई बात नहीं, इस लड़की से बात करके देख लेता हूँ। अच्छा बहाना वाले होबे तभे पटाबे बेटा। लड़की से बात करने से पहले दिल की नहीं, दिमाग की जरूरत चाहिए यार। अच्छा। और उसको पटाना है दोस्त, हाँ। स्टाइल नहीं, स्माइल की जरूरत चाहिए। खैर कोई बात नहीं, इस लड़की से बात करके देख लेता हूँ। वो हेलो मेम साहब। अरे जा जा। अरे सुनता मेम साहब। अरे कभी नहीं, कभी नहीं। अरे एक बार बात करके देख मैडम। अरे चल हट। वरना चले जाऊंगा तो मेरे लिए पछताओगे। अरे गिरी जैसे हजार आए, हजार चली गई। एकरे पछता जही। यहाँ दे, यहाँ तो एक से एक टूरा बैठे। ठीक है, सुनता मेम साहब। अरे जा। अरे पलट कर देख जालिम, तमन्ना हम भी रखते हैं। अच्छा। अरे पलट कर देख जालिम, तमन्ना हम भी रखते हैं। ओ। अरे होश में तुम भी रखते हो। अच्छा। तो जवानी भरपूर हम भी रखते हैं। अरे तो ये बात है, आज उंगली पे अंगूठी, अंगूठी पे नगीना। ओ। आज उंगली पे अंगूठी, अंगूठी पे नगीना। अरे तुम जैसे बदतमीज को कहते रे कुत्ता कमीना। अरे सुते रहेंव खटिया में अउ चाप दिस ढेकना। अरे सुते रहेंव खटिया में, चाप दिस ढेकना। एकरा काबर मरत हो, रोगही रोगहा हो, ओ नरवा को पार लेगना। अरे सुनते मेम साहब। अरे जा। अरे एक बार बात करके देखिए ना। क्यों रे इडियट? अरे सुनते हो? अरे जा जा। अरे टंकी भरा है पानी नहाने से। ओ। अरे टंकी भरा है पानी नहाने से। अच्छा। अरे मैं तो प्यार करता हूँ तेरे जवानी से। वाह रे जवानी वाले आई लुब लुब। अब एकरा बैठे हों ते का फोकट हे। अरे एक गिलास पानी तुमको पीने नहीं दूंगा। अरे एक गिलास पानी तुमको पीने नहीं दूंगा। माँ कसम, एकरा कोई प्यार करहूँ, तुमको जीने नहीं दूंगा। अजी तीर के चलाते हो तलवार चला के देख। ओ। अजी तीर के चलाते हो तलवार चला के देख। अरे माँ कसम, तेरे दिल में जगह होगी ना तो आँख मार के देख। हटा सावन की घटा, अब ये टूरा ल छोड़, अब वो तछमा वाले ल पटा। अरे सुनते मेम साहब। अरे जा। एक बार बात करके देखिए ना। अरे झूठा कहीं का। अरे सुनते हो? अरे चल हट। हो, अब ना छुपाऊंगा, सबको बताऊंगा, तुझको कसम से मैं बनाऊंगा। तू है सनम मेरा प्यार हो, तू है सनम मेरा प्यार हो। तू है सनम मेरा प्यार हो, तू है सनम मेरा प्यार हो। चल दिन रे? कहाँ चल दिन रे? माँ कसम, रहिन ते ठसा परत रहिस यार। एक नंबर ठंडा ठंडा कूल कूल लगत रहा यार। लेकिन आही। बिल्कुल आही। अरे चलना चाहिए यार, इस लड़की से बहुत कुछ बात कर ले, हमें जाने को लेट हुआ यार। ठीक है, चलते हैं। अजी देखिए, मुझे तो लगता है इस लड़की से बात करे बगैर ना, अरे मैं भी कॉलेज जाऊंगी नहीं। आइए सुनिए मिस्टर। अच्छा, क्या बात है? सुनिए ना जी। अरे सुनाइए ना जी। अरे आपका नाम क्या है जी? अच्छा अच्छा, मेरे नाम जानना चाहते हो? अच्छा। ऐसे तो मेरे माँ और बाबूजी नाम रखो भी अमर नाम रखा है। ओ, कितनी तुम्हारे बाप ने अच्छे नाम रखी अमर। ओ। अरे तुम कहाँ जा रही हो? अभी तो मैं रायपुर शहर जा रहा हूँ। ओ, तो तुम रायपुर कॉलेज में पढ़ती हो? बिल्कुल। मैं भी रायपुर कॉलेज में पढ़ती, लेकिन तुम तो कहीं दिखाई नहीं दी अमर। अच्छा, मुलाकात तो नहीं हुआ। लगथे लड़की बार बार परिचय क्यों ले रहे यार, कोई फंसाने के चक्कर तो नहीं? हम भी इस लड़की से परिचय ले लेते हैं। अरे सुनते हो मैम साहब? हाँ अमर। आपने तो मेरा परिचय ले लिया। अच्छा। आपका भी परिचय बताइए ना। ओ, तो मेरा नाम जानना चाहती हो? बिल्कुल। अरे मेरी माँ ने नाम ज्योति रखा है अमर। अच्छा ज्योति। अरे सुनते हो ज्योति? अच्छा। अरे कितना प्यार से तुम्हारे माँ और बाबूजी नाम रखे हो भी ज्योति। ओ। और तुझे बनाने वाले भी क्या बनाए होगा? हाँ। अरे 6 महीने की छुट्टी लेकर बनाए होगा। अच्छा। वो भी किसके लिए? किसके लिए? वो भी मेरे लिए। हाँ। फोकट में पालेस रे। इला त कथों में हा। एक ठन केरा ला के झन ला बांटो। अरे एक ठन केरा ला के झन ला बांटो। अउ तोला तो टूरी मिल गे, त का मैं लौड़ी ल चाटो। सुनते हो अमर? क्या बात है ज्योति? मैं तुमसे एक बात बोलना चाहती हूँ, तो बुरा तो नहीं मानोगी ना? अरे कैसे बुरा मान जाऊंगा? तो सुनते हो जी? अरे सुनाइए ना जी। I love you. I love you. वाह रे, I love you वाले हो। इला त कथों, अरे दिल एक कोठा है। हाँ, बोल रे, बोल रे। और तुम उसका भैंसी हो। हाँ। अरे दिल एक कोठा है। आओ। तुम उसका भैंसी हो। भैंसी हो। माँ कसम ज्योति। अच्छा। तुम झौहा झौहा गोबर देती हो। क्यों रे, क्या बदतमीज कहीं का? सुनते हो अमर? क्या बात है ज्योति? तुम कितनी अच्छे, तुम कितने प्यारे हो जी। अरे ऐसी कौन सी बात है? तो सुनते हो? अरे सुनाइए ना जी। हो हो। हाय अमर। बोलिए ज्योति। अरे तुम कितने अच्छे, तुम कितने प्यारे हो जी। तुम भी कितने अच्छे, कितने प्यारे हो ज्योति। सुनते हो अमर? बोलिए ज्योति। मेरे तो जी चाहते मैं आपके साथ अभी चले जाऊं जी। मेरा भी जी चाहता है ज्योति। हाँ। आपके साथ साथ अभी चला जाऊं ज्योति। ले जाने के बाद तो धोखा तो नहीं दोगे ना? नहीं दूंगा ज्योति। मैं आपके साथ जरूर चलूंगा जी। ठीक है ज्योति। सुनते हो ज्योति? हाँ जी। तोला कइसे लागत हे? तोला कइसे कहंव राजा, मोला पादासी लागत हे। अरे प्यार में लाज मारोगे तो कैसे बनेगा ज्योति? सुनत हो राजा। हाँ। जब ले मोर दिल में आए हो जोड़ी। अच्छा। तब ले मोर खाना पीना छूट गे राजा। अरे पगली, तू एक ही मुलाकात में खाना पीना छोड़ देगा, कैसे बनेगा ज्योति? सुनत हो जी। हाँ। जब ले मोर दिल में आहो ना, अच्छा। तब ले मोला अइसे लगथे कि मोर दिल में खुसर गे हो, तइसे लगथे राजा। ऐसे लगत हे का ज्योति? हाँ जी। सुनते हो अमर? बोलिए ज्योति। हमारे तो बहुत दिन के बाद मुलाकात हुआ जी। हाँ ज्योति। इस पहली मुलाकात का क्या होगा जी? इस पहली मुलाकात का मुझे एक पप्पी चाहिए ज्योति। ये ताई। हाँ ज्योति। अरे तुम एक पप्पी की मांग करते हो ना? Yes baby. तुम तो जी चाहे ले सकते हो जी। तो दोगे ना? ले लो ना। ठीक है, तो दे दो ना। ले ले। चूरे इडियट, बदतमीज, तेरा मुंह साफ किया कि नहीं? माँ कसम भाई रे, जिंदगी में पहली बार कोई टूरी ल चूमे हंव। मजा आ गे रे भाई। सुनते हो ज्योति? हाँ जी। हम दोनों बहुत कुछ बात कर ले ज्योति। सही बात है जी। ऐसे जाने को लेट है ज्योति। सुनते हो जी? हाँ। तुम तो जाने की बात करते हो राजा। बिल्कुल ज्योति। तुम मुझे साथ ले जाओगे ना? हाँ। मुझे रायपुर शहर ले जाओ ना जी। अच्छा, तुम साथ जाने की बात कर रहे हो? हाँ। अभी दोस्ती हो चुके, साथ ही जाएंगे। जाएंगे। तो हमारे पहला मुलाकात का क्या होगा जी? क्या होगा जी? चाहिए जी। ये दाई, तुम तो एक किस कहते हो जी। जी। मैं तुमको 22 किस देने के लिए तैयार हूँ। अच्छा, तो ठीक है ज्योति, दे दो। ले लो ना। अरे मैं सोच रहा अपने ज्योति के साथ बात कर रही हूँ करके, ये पागल किधर से आ गया? माँ कसम भाई रे। का हो गे रे? मोर गाल ल अइसे करे हों नी त आधा काट डार रहतिस। अच्छा, त तोला कइसे लागिस रे? मोला तो हाड़ा हाड़ा रे। अउ तोला कइसे लागिस रे? मोला तो एकदम गुदू गुदू रे। नी पास। नी पाए, नी पाए, नी पाए। सुनते हो ज्योति? हाँ अमर। हम दोनों बहुत बड़े धोखा खाए ज्योति। धोखा खा गए थे जी। अरे मैं सोच रहा हम दोनों आपस में बात कर रहे हैं। अरे सुनते हो जी? हाँ। अजी इसको तो कहते हैं आशिकों का दिल आशिकाना है। आशिकाना है। अजी आशिकों का दिल आशिकाना है। अच्छा। अरे सुनते हो अमर? हाँ। अरे इसी प्यार मोहब्बत में दिल दीवाना है। अच्छा सुनते हो ज्योति? अच्छा। अरे दिल एक मंजिल है, तुम उसकी मूरत हो। अरे दिल एक मंजिल है, तुम उसकी मूरत हो। अच्छा। अरे भगवान की कसम, तुम बहुत खूबसूरत हो। माँ कसम, अरे टीवी मोबाइल देखने से आंख खराब होता है। अरे टीवी मोबाइल देखने से आंख खराब होता है। माँ कसम, ये दोनों रोगही रोगहा ल देखता हूँ ना, मेरा दिमाग खराब होता है। सुनते हो जी? क्या बात है ज्योति? अजी चावल में दूध डालो तो खीर बन जाती है। अच्छा, खीर बन जाती है। अजी चावल में दूध डालो तो खीर बन जाती है। खीर बन जाती है। अरे तुम जैसे अमर मिले ना, हाँ। तो मेरी तकदीर खुल जाती है। अरे सुनते हो ज्योति? अच्छा। अरे तैने तो पानी में किनारे में के रखा है। हाँ। अरे तैने तो पानी में किनारे में के रखा है। हाँ। अरे प्यार करे बाहों में इशारे में के रखा है। अरे इमली तो खाती हूँ मगर खट्टी लगती है। अरे इमली तो खाती हूँ मगर खट्टी लगती है। अब इन दोनों प्यार देखकर मुझे टट्टी लगती है। ए! साले पोकर्री, यहाँ गंदगी फैलाएगा बे। ए, ए। क्या बोलती तू? अरे क्या सुन सुना? सुन। सुना। जाबो का बखरी डहा? बदतमीज कहीं का, उल्लू का उल्लू जैसे बात करता है। सुनते हो अमर? क्या बात है ज्योति? अरे तुम जाने की बात कर रही हो? बिल्कुल ज्योति। लेकिन कब मिलोगी अमर? अच्छा, तुम मिलने की बात करते हो? अच्छा। मिलेंगे तो फिर इसी जगह मिलेंगे ज्योति। ओ, तो सुनती हो जी? सुनाइए ना जी। ओ जाने वाले।